आउज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु असां हिन क्लास में इंट्रोगेटिव जे मुतलिक़ पढ़ंदासीं, यानी कि इंट्रोगेटिव सेंटेंस कहिड़ा हूंदा आहिनि, सवालिया सेंटेंस कहिड़ा हूंदा आहिनि ऐं असां सवालिया सेंटेंस कहिड़े हिसाब सां लिखंदा आहियूं, सवालिया सेंटेंस लाइ असां वटि कहिड़ी निशानी आहे ऐं इहे असां केतिरनि क़िस्मनि में लिखंदा आहियूं, इहो सभु असां हिन क्लास में सिखंदासीं। लेकिन हिन क्लास खे स्टार्ट करण खां पहिरीं असांजी रिक्वेस्ट हूंदी त महिरबानी करे असांजी हिन वीडियो खे लाइक करे छॾियो त असांजी वीडियो जी रैंकिंग वधी सघे। चलो ॻाल्हि कंदा आहियूं पंहिंजे क्लास जे मुतलिक़ सवालिया। असां सवाल कंदा बि आहियूं ऐं काफ़ी जॻहियुनि तां असां खां सवाल कया बि वेंदा आहिनि, यानी कि उहा शइ जेका कंहिं शख़्स खां पुछी वञे, यानी कि आऊं ॻाल्हि करे अॻे खां को जवाबु वठां, तंहिंखे असीं सवाल चवंदा आहियूं। सवाल मुख़्तलिफ़ क़िस्म जा हूंदा आहिनि, सवाल जेके आहिनि सो मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा हूंदा आहिनि। के ऑफिसनि में कया वेंदा आहिनि, के स्कूलनि में कया वेंदा आहिनि, के ॻाल्हि मां ई सवाल कया वेंदा आहिनि। सवाल जेको पैदा थींदो आहे उहो ॻाल्हि करण सां पैदा थींदो आहे। असां कचहरी में वेहूं था, ॿ टे दोस्तनि में वेहूं था, हुते असीं ॻाल्हि कंदे हिक ॿिए खां ॻाल्हियूं पुछंदा वञूं था, यानी हुते असीं सवाल कंदा आहियूं। लेकिन असांजे दिमाग़ में इंट्रागेटिव जे मुतलिक़ का बि ॻाल्हि न हूंदी आहे, यानी असीं सवाल त कंदा रहंदा आहियूं लेकिन सम्झंदा न आहियूं, सोचंदा न आहियूं त इहो असीं कहिड़ा सेंटेंस ॻाल्हाए रहिया आहियूं। हुते असांखे इहो मालूम हुअणु खपे त असां जेको आहे सो हींअर हिन टाइम में सवालिया ॻाल्हि करे रहिया आहियूं ऐं इहा ॻाल्हि असां ग्रामर में कहिड़े हिसाब सां लिखूं था। अॼु उहो ई असां हिन क्लास में पढ़ंदासीं। चलो स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी क्लास खे। इंट्रोगेटिव जी हिकु डेफिनेशन आहे, डेफिनेशन में ही आहे अ सेंटेंस दैट आस्क सम क्वेश्चन इज़ कॉल्ड इंट्रोगेटिव। उहो जुमिलो जेको सवाल पुछे त इनखे सवाली जुमिलो सॾिबो आहे। अच्छा, हिन जी जेको निशानी आहे उहा निशानी ही आहे। हीअ निशानी ॻाल्हाइण जे टाइम तव्हांखे नज़र न ईंदी। जॾहिं असीं कंहिंखां सवाल पुछूं था, केरु असां खां सवाल पुछे थो, या असां कंहिं कचहरी में वेठा आहियूं, ॿ माण्हू पाण में सवाल कनि पिया, जवाबु ॾियनि पिया, हुन टाइम असांखे हिन निशानी जी ख़बर न पवंदी, हीअ निशानी असांखे नज़र न ईंदी। लेकिन असां उहे सवाल जवाब जेकॾहिं किताब में पढ़ंदासीं त असांखे हीअ निशानी नज़र ईंदी। कंहिं बि जुमिले जे आख़िर में जेकॾहिं हीअ निशानी हुजे त सम्झो हीअ जेको आहे जुमिलो इहो सवाली आहे। अच्छा, हिन जे मुतलिक़ असां जेको आहे सो हिकु एग्ज़ाम्पल कंदासीं, उन्ही एग्ज़ाम्पलनि जी मदद सां जेको आहे सो हिनखे वधीक डिटेल सां क्लियर कंदासीं त हीअ निशानी किथे आणिबी आहे ऐं हिन निशानी खे कीअं यूज़ कबो आहे। चलो असां हीअ निशानी आहे सवालिया। हाणे ॾिसो, हीअ जेको निशानी हिते सवालिया आहे, यानी कि हाणे हीअ कुझु सोची रहियो आहे, हिन जे दिमाग़ में को सवाल आहे। हीअ निशानी इहो ई हिन पिक्चर खे शो करे पई। हीअ असां पिक्चर अव्हांखे डेमो लाइ ॾिनी त अव्हां ॾिसो त हिन पिक्चर जे मथे जेकॾहिं हीअ सवालिया मार्क आहे त अव्हां सभई सम्झी वेंदा त हिन जे दिमाग़ में को सवाल घुमी रहियो आहे। चलो मिसाल करियूं था। चलो हिनखे डिटेल सां असां मिसालनि जी मदद सां क्लियर कंदा आहियूं। असां वटि हिते कुझु मिसाल आहिनि। ही मिसाल आहिनि इंट्रागेटिव जे मुतलिक़, यानी कि सवालिया मिसाल आहिनि। ही जेके मिसाल कुझु लिखिया विया आहिनि, ही सवालिया लिखिया विया आहिनि। अच्छा, हिन में कीअं सवालिया आहिनि, हिन जी माना कहिड़े हिसाब सां निकिरंदी। इज़ अली बिरा बॉय, छा अली बहादुर छोकिरो आहे, यानी कि हिते सवाल जी ॻाल्हि थी पई। ही सवालिया माना निकिरे पई त हिनखे असीं चवंदासीं सवालिया जुमिलो। इन खां पोइ नेक्स्ट अव्हां जो कॉन्सेप्ट इहो आहे, तव्हां लास्ट में ॾिसो सेंटेंस जे आख़िर में तव्हां ॾिसंदव त हिते जेको आहे क्वेश्चन मार्क आहे। इहो अव्हां क्वेश्चन मार्क ॾिसी सम्झी वेंदा त हीअ जेको आहे असांजो सवालिया जुमिलो आहे। असां कुझु हिन तरीक़े ते बि सवाल कंदा आहियूं जेके असां खां काफ़ी कया वञनि था। असां जीअं वाट इज़ योर नेम, अव्हांजो नालो छा आहे, मे कैन आई कम, ऐं अंदरि अची सघां थो, हू आर यू, वेयर आर यू गोइंग। ही कुझु हिन तरह जा सवाल आहिनि, इन्हनि खे असां हिते डिफाइन कयोसीं। अहिड़ा हज़ारें लखें सवाल थी सघनि था, अव्हां सवाल करियो था, ॿिया तव्हांखे जवाबु ॾियनि था। त इहा ॻाल्हि थी वई सवालियानि जी। उमेद करियूं था त अॼु जी जेका क्लास हुई इहो तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदी। पसंदि आई आहे त वीडियो खे लाइक करियो। असां हिन क्लास में फ़क़ति ॻाल्हि कई हुईसीं इंट्रोगेटिव जे मुतलिक़, जंहिंखे असीं सवालिया चवंदा आहियूं। हिन में असीं हिकु डेफिनेशन खे पढ़ियोसीं ऐं उन जो सिंधी में तर्जुमो कयोसीं ऐं असां इहो ॿुधायोसीं त सवालिया मार्क ही आहे ऐं जुमिले जे आख़िर में हिन तरीक़े सां ईंदी आहे। सवाल असां छो कंदा आहियूं, असांखे छाकाणि त असांखे जवाब जी ज़रूरत हूंदी आहे। सवाल असां ॻाल्हाइण जे दौरान कंदा आहियूं, असांखे सवाल लिखियल मिलनि था किताबनि में। त उमेद कंदा आहियूं अव्हांखे जेको आहे ही क्लास पसंदि ज़रूरु ही आई हूंदी। चलो हाणे असां हिकु ॿी क्लास में मिलंदासीं, तेसिताईं असांखे ॾियो इजाज़त। ख़ुदा हाफ़िज़।
सिंध जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अज घट वारा जियन इहा सिंध नदीरी